هو جماله هو جماله شادو دي هو رولي بوم شادو جماله هو جمال دمر كي دمر شو شو هو جماله دمر كينا دمر شو كينا يا تا مكولا اكيا تي قتل تي ميتد كيو ما هيري تي بادال بايان آستي گلا آستي ايدي ودي رقم آيا تو ريڈيو کرن دو چلے سيو آيا تو کندين کے کند دي مانو بودي وڑا ايدي ودي رقم آ کوئی خسے ونے تو پو ها يا لیا گال دھمبا کالے کئی آئی یا ایت گال بھالو کدھائے چو کدھائے گیا جو سکوٹی دو ہنجے نا سکوٹی چاہی جلولی کیے کڑھائیو ها يال وہ یہ کلا ماجا گلوپ میں واتچپ گلوپ میں یالن ماجا انن کے وائت کیا پوجی ویندا وارو کر وارو کر اچھا اچھا لن چھئی اعتبار ہنجے انن تے بابا تو ٹینشن نہ کر وارو کر لولی پاپ گلوپ میں جیکا دو چایو تھبنن کے دعوتا بریانی جی دیگ لاتیا لولی پاپ جے گھال جلدی پوجا لالی کلو وری بریانی جی دیگ کڈو ائی الے یال ای ایندا جلا کلی کے تا گھولے لو پوجا چلی کے بریانی کھولا بریانی اتے آو ہاں سبے آیا ہو سبے آیا ہوں بریانی دیگ بعد میں پہلے گال کے تھم جو تے تھئی نا بریانی نہ پو بیو کیڑو کام ما الے بابا بریانی توا کے کھوے دوں پل چلو گال بدھ تے تھئی را کھو جا بدھائے کیا ٹھیک تل تے میچ دی گیو ما بیٹھا آیا ہن کدے لان توا ما دی ٹھکو تھی کلو کوئی لتے میں پھلے نہ وتے پیسہ آیا لولی پاپ گھنا لگا ہن پیسہ یہ جب بو نا تے بو چلو گلا لگا ये मालो बुद्धि वचन चलिया भेला हां या बाकी तवा के छाज लाय गुलाईवा छिकोती दियो माके असा टेंशन छो कनो पया हां बा तो सिक्योरिटी लाय आयो ना बाचे तवा छिकोती दियो माके वालो कोलो पेठा कढाय छे हाने कढाणा है हां हाले हाल हालो थे लॉलीपॉप के बीच में क्यों पांडियो नथी मारो क्यों फिर जो थे तो हटो हटो ए देना ए देना ए देना ए देना सेफ रस्तो नहीं हाथ दे हाथ दे चलो उछाली छा याल उछाली छा टकला तायो ना हां टेंशन जो कनो पैसा बिठाऊ ना हां टकला थी हेलो जो जे थी एडी वडी लकम है ना जे कागाल थी वने उछाली काल है मोगो जे थफा थका लग दो मोगा ख्याल कर उछाली काल पयो पयो तो कोई कोई हेलो नजल हो जे थे अच्छो थे अच्छो थे अच्छो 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 बे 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 अले दे गाल तो बुदो माजे पियो जी चादी ते हलदा थ्या निभागो ता के गुलायो माजे छिकोती लाय तमा वे ल्याओ तो मा काते बया बे बे सही छोडा छोडा लो छोटी होने भी बे लो बे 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 ढोल बाबा मुंह में याल ने ले यालन का मानो भेग भले टकला थी वे हेडे थी वे उछाली कल वेओ कोई दे दे वे ख्याल ख्याल उठे दवा दे दे उठे ख्याल आ ख्याल हां चलो ख्याल कल वेओ हाल बाबा हाल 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 पर्दा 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 सीधो कर जा हाल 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 नो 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 वो जी रहा थे हां सही पूजी आ से बच्चो सही है ठीक है बच्चो हेलो अच्छा अच्छा काय पेठा कढेला ने क्या थी कतल ते जका पेठा है नन उ कढेला ने थई अच्छा ताहे कढाना है हां थई हां ए भी पैसा कढ रहे था सब ना चाहिए माता गाडा या थई अच्छा ता से कढाया जी थई जी जगोट में ब्या मानु माता न आया जा 300 वठी छे हां थई ब्या वठी अच्छा आई पालो ने ते इतबाल कोने यो थई अच्छा हां थई जे कले इनन ते इतबार थई हां थे इनन ते इतबाल आए तो मेहरबानी कर दुकानदारी जो कमा इन सबनन के बाहर भी आए अच्छा तो के तुने पैसा कढी हां ठीक है को मतलब कोने अब तवा कुछ हेडो तकला थी बियो कुछ हेडो दादा मोकला तू हेडो तकलो थी भी ठीक है उछाली कले बियो हेलो हेलो अच्छा अच्छा कदी दियो तई लेडीज काता जो तई ए पैसा लेडीज नाले से आया लेने ना याल माजे नाले तायां दे चेक का लिए ना का याल ना ता जे नाले से ना ता मला के बेजो भी काट मैसेज कियो जा अच्छा अच्छा पाले हलन जा कया अच्छे जई माई मोगीत ना है माई मोगी जा हलन हां उने नाले ते लॉलीपॉप नाले ता कोने ना याल तई ना ना लॉलीपॉप जे नाले से ना ना माई मोगी जे नाले से आया ले अले मलाए छड याले तो माची होगी जा पेटा या उन माई के वटी जो कटी दिंदा है आजो ठीक है ठीक अले हाले के कला इन निभागन के वटी आयो इनन के गाल बुझे दम कोती दा हाले को चली को कला ठीक है छई अतो अतो हे दे तो निकता पैसा निकता अले चलिया पीछे आलो चवे तो वडी ठिकोती हो जे मालू ठोला ने आलमी हो जे का फौज हो जे वडो को छई प्रोटोकॉल हो जे पैसा कोन सही जे तो हाले टाइम सा गाल वती हेलो समझे।
पोवली को वडो पिलो तो कॉल कलू पोवली इंदा ते पैसा क जाए सिक्योरिटी ने उजे हां सिक्योरिटी दियो सिक्योरिटी दियो हेलो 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 सिक्योरिटी दियो भूख लगला लॉलीपॉप बिरयानी खावा लॉलीपॉप बिरयानी का थिया बिरयानी ओ बाबा पैसा कढाए तू बिरयानी पकवायो ना चलिया बेला सजो दी सिक्योरिटी में बता रहे हो भूख में सा मरिया बिरयानी आए कदी खराइदे हाल गाल के समझो बोले चिकोती वधायो पैसा कढाए छु ओ तवा के बिरयानी भी खवे दो बात ग्लूप में वाच कनो वाली पूजी में जाओ हां ये बिरयानी जी देख तैयार करे पेरे सारे वॉइस कनई ठीक है बेन के पो ठीक है खाराणी को मतलब करे व्हाट्सएप गोलो के वाच कनम पूजा लाली कन जा हां ठीक है तीन दफा बिरयानी जी ना खाराई है ना तो बे दफा साद ते सा को नहीं दासे ना ना को मतलब करे बा ठीक है बिरयानी पक्की कर हां हां को मतलब कोने हेलो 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 वॉइस कनई हां हां ठीक है ठीक है ठीक है बिरयानी जाम कंदा छे बिरयानी केलो वडो मतलब चाचा दाल दैया देखी चन दाल दैया बिरयानी जाम खादा छे यालन के बिरयानी खोल खवेदा छे हां करो दई छे दे हाल वया हे तो वया हां छा थियो पसंद जो छा जो धूल पई माजे मुंह में ओ जको मैसेज कयो ना माची मोगी जो पाले आली जो उनी जा पैसा आया ए असा ई मरायो तो पूरे गोठ के वठियो ले निभागा माते छा छा जा पैसा आया आयो रे बा